कोभिड-19 कोरोना भाइरसया संक्रमिततय् ल्याः 2,74,510 म्ह थ्यंगु दु। स्वास्थ्य तथा जनसंख्या मन्त्रालय कथं सोमबार 4399 म्हेसिगु परीक्षण याःबलय् देय्‌न्यंकं 89 म्हेसिके संक्रमण पुष्टि जूगु खः। वंगु 24 घौ दुने 42 म्ह लंका अस्पतालं वसेंलि डिस्चार्ज जूपिनिगु ल्याः 2,07,927 म्ह थ्यंगु दु। नेपालय् 872 म्ह सक्रिय संक्रमितत आइसोलेसनय् च्वनाच्वंगु दुसा वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं छम्ह सीगु दु। थ्व नापं कोरोना सीपिनिगु ल्याः 3011 म्ह थ्यंगु दु। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीं महिलायात हेय्‌या भावं स्वयेगु दृष्टिकोणयात परिवर्तन यायेत संघर्ष यायेमाःगु धयादीगु दु। सोमबार 111औं अन्तर्राष्ट्रिय श्रमिक महिला दिवसया अवसरय् महिला, बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्रालयनं ग्वसाः ग्वःगु ज्याझ्वःयात सम्बोधन यासें राष्ट्रपति भण्डारीं महिलायात हेय्‌या भावं स्वयेगु असमानताया दृष्टिकोणया परिवर्तन यायेत सचेतनामूलक ज्याझ्वः व समाजया मनोविज्ञान परिवर्तन जुइकथं संघर्ष यायेमाःगु धयादिल। वय्‌कलं सभ्य व लैंगिक समानतामूलक समाज निर्माणया निंतिं अग्रसर जुइत समाजया फुक्कं पक्षयात ध्यानाकर्षण यानादिल। आर्थिक समानता बिना सामाजिक व सांस्कृतिक भेदया मजुइगु धासें राष्ट्रपति भण्डारीं न्याय व समानता आधारित समाजवाद उन्मुख अर्थतन्त्र निर्माण यायेमाःगु आवश्यकता न्ह्यथनादिल। नेकपा खारेज यायेगु सर्वोच्च अदालतया फैसलायात थःम्हं मानय् यायेगु निष्कर्ष पिकाःम्ह माधव कुमार नेपाल पक्षं पुष्पकमल दाहाल पक्षयात केपी शर्मा ओली पक्ष नाप मिले जुयाः न्ह्यःने वनेत सुझाव ब्यूगु दु। सोमबार पेरिस धाराय् च्वंगु स्थायी कमिटी बैठकं नेपाल पक्षया अधिकांश सदस्यं पार्टी एकता ल्यंका तयेगु निंतिं प्रचण्ड पक्ष ओली पक्ष नाप मिले जुइत सुझाव ब्यूगु दु। नेपाल पक्षया नेता रघुजी पन्त धयादिल, सर्वोच्च अदालतया फैसला भतिचा अप्वः राजनीतिक प्रक्रिया जुल, तर झीसं फैसला मानय् हे यायेमाः। आः पार्टी एकता ल्यंका तयेगु निंतिं प्रचण्ड पक्षयात ओली पक्ष नाप मिले जुइत सुझाव बियादीगु दु। वय्‌कलं पार्टी एकता संविधान लोकतन्त्र रक्षाया निम्तिं पार्टी एकता महत्त्वपूर्ण जूगु जुयाः थ्व ल्यंका तयेगु सम्भावना अझ नं दनिगु जुयाः ओली व प्रचण्ड मिले जुइमाःगु धयादिल। नेपाल पक्षं थ्व स्वयाः न्ह्यः येँया छगू होटलय् च्वनाः नेकपा एमाले हे लिहां वयेया संघर्ष यायेगु निष्कर्ष पिकाःगु खः। प्रचण्ड नेपाल समूहया स्थायी समितिया बैठक पूर्व एमाले व पूर्व माओवादी केन्द्र अलग अलग जुयाः वनेगु निर्णय याःगु दु। पार्टी ज्याकू पेरिस धाराय् च्वंगु बैठक पूर्व एमाले व पूर्व माओवादी केन्द्र अलग अलग जुयाः वनेगु निर्णय याःगु नेता झलनाथ खनालं धयादिल। सर्वोच्च अदालतं नेकपा खारेज यासें पूर्व एमाले व पूर्व माओवादी केन्द्रयात म्वाका बिसेंलि प्रचण्ड नेपाल समूह थथें निर्णय याःगु खः। अदालतं नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया आधिकारिकता ऋषि कटेलयात ब्यूगु खः। अदालतं प्रधानमन्त्री नं जुयादीम्ह केपी शर्मा ओली व पुष्पकमल दाहाल प्रचण्ड नेतृत्वय् दुगु नेकपा खारेज यानाब्यूगु खः। महासचिव नेत्रविक्रम चन्द विप्लवं माओवादी जनमुक्ति सेनाया क्यान्टोनमेन्टय् 19 अर्ब भ्रष्टाचार जूगु प्रसंग हाकनं पिकाःगु दु। सोमबार थःगु नेतृत्व नेकपा निकट अ नं क्रान्तिकारीया सातौं महाअधिवेशनयात सम्बोधन याः झ्वलय् वय्‌कलं थःगु संघर्ष भ्रष्टाचार विरुद्ध जूगु उल्लेख यासें जनमुक्ति सेनाया शिविरय् नं तःधंगु रकम भ्रष्टाचार जूगु धयादीगु दु। तत्कालीन माओवादीया नेता समेत जुयादीम्ह चन्दं 2 दँ जनमुक्ति सेनापाखें प्रत्येक महिना 5 द्वःया दरं क्रान्तिया निंतिं धकाः दां मुंकूसां नं उकिया ल्याःचाः स्पष्ट मजूगु धकाः उल्लेख यानादिल। विप्लवं धयादिल, जनमुक्ति सेनाया ध्यबाय् भ्रष्टाचार जूगु दु। 2 द्वः जनताया हिनामिना जूगु दु। म्हिगः छम्हेसिया 5 द्वः काटे यानाः 19 अर्ब नल धकाः आः नं पिने चर्चा जुयाच्वंगु दु। महासचिव चन्दं आः अन्तर्राष्ट्रिय राजनीतिया मुख्य विषय हे भ्रष्टाचार जूगु उल्लेख यासें प्रचण्ड व केपी ओली थःम्हं मेम्हेसियात भ्रष्टाचारया द्वपं ब्यूगु स्मरण याकादिल। किपूया 10 वडाय् च्वंगु छगू क्रीडाशील क्लब सनस्टार क्लबं म्हिगः सोमबार ज्येष्ठ दुजः व पत्रकार सहलह ज्याझ्वःया ग्वसाः 10 वडाय् च्वंगु हे जात्रा रेस्टुरेन्टय् याःगु दु। उगु सहलह ज्याझ्वःया मू अजू धइगु किपुली न्हापां दुगु तर थौंकन्हय् तने धुंकूगु परम्परायात हाकनं पुनर्जीवित यायेगु खः। सनस्टार क्लबं धाःगु दु, किपूया मल्लकालीन अभिलेखतपाखें किपूया थीथी परम्परागत फल्चा, समयबजि पुन्हि इन्द्रजात्रा यदि भैलद्यः भैरवया ख्वाःपाः ब्वज्या यायेगु व हाथु हाय्केगु जात्रा न्यंकेगु परम्परा दुगु तथ्य पुष्टि जू। कालान्तरय् किपू लागाः लोप जूगु उगु संस्कृति व परम्परा हाकनं पुनर्जागरण याइगु अजू शनिस्टार क्लबया आबद्ध संस्कृति हःमि युवापिनिगु पुचलं क्लब भवन न्ह्यःने दुगु गनेद्यःया फल्चाय् बाघ भैरवया सिँया ख्वाःपाः पलिस्था यायेगु व समयबजि पुन्हि इन्द्रजात्राया दिं हाथु हाय्केगु परम्परागत जात्रा देय्‌तसं न्यंकेगु आजु थीथी चरणया ज्या याये धुनागु जानकारी बियाच्वना। थुगु संस्कृति परम्परायात आः वइगु समयबजि पुन्हिया दिं सार्थकता बीत आः तक न्ह्यानाच्वंगु पलाःया विषयसं जानकारी बीत व वइगु दिनय् छु कथं न्ह्यःने वने फइ धइगु सहलह यायेगुया निंतिं म्हिगः सोमबाः ज्येष्ठ दुजः थकालिपिं व थीथी सञ्चार माध्यम पत्रकारपिन्त जानकारी बीगुया निंतिं ज्येष्ठ दुजः थकालि व पत्रकारतपिनिगु दथुइ सहलह ज्याझ्वः यानागु दु धकाः धाःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेत्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।